सारा बेटा पैसा दे हे ना दुहाय, टमाटर ला धर के आ गे। मैं पूरा गांव भर खोजत रहेंव। कस रे फूलमती, कहाँ हस रे? अजी आ गया। हाँ, टमाटर लाए हे देवा जी। अबे टमाटर तो नहीं मिलिस रे। टमाटर नहीं मिलिस? ओतका कन टमाटर बेचाथे गली में, टमाटर नहीं मिलिस तुमन ला। अबे टमाटर के रेट ला जा सुन पहिली। अरे तुमन टमाटर नहीं लाए हा जी, अम्मा जानही ना फिर गारी दिही। अबे ओतना महंगा हे त कहाँ टमाटर ला लेहे सका रे? मैं का करों, महंगा हे टमाटर हा त। कइसनो करके टमाटर लावा तुमन हा। मैं कहाँ ले टमाटर लावे, ओतना महंगा में मैं फुट्टी कौड़ी नहीं धरे हूँ। त ओ दिन के अउ पैसा हा कहाँ गे, देहे रहे ते नहीं बचे हे। वाह रे डौकी, त हिसाब लेने वाली बन गे कब ले रे? इतना दिन ले मोर से कहीं नहीं पूछा रहे, आज मोर से हिसाब लेवत हस रे। नहीं जी नहीं, हिसाब नहीं लेवत हूँ। हिसाब नहीं लेथस त का लेथस बे? दिन के दिन तोर नखरा बढ़ते जावत हे। दाहन एको का तान के ना त लाइन मारे तैं हा। कैसे रे डेमचुल, आ गे बेटा? हव अम्मा, आ गे। कत्ता किलो दिस हे डेमचुल बेटा टमाटर ला रे? टमाटर के 150 किलो चलत हे अम्मा। अरे टमाटर के रेट ह दिन के दिन बढ़त हे रे। त कै किलो लाए हे टमाटर? अरे टमाटर तो एको किलो नहीं लाए हव अम्मा। काबर नहीं लाए रे टमाटर? तोर मुड़ी में साग ला बांधही अब। अरे अम्मा, मोर सो पैसा ही नहीं त कहाँ लाहूँ वो? त बहू सो नहीं मांग ले रहिते रे पैसा। हट रे जोजुआ, नहीं तो तहूँ हा। पैसा नहीं रहिस त बहू सो मांग ले रहिते। वो दिन के देहे हो तेमा के पैसा ल दे दे रहिती। वो दिन के कहाँ के पैसा बचे हे अम्मा, सफा पैसा ल दे डारे हूँ मैं हा। अरे रमजू, सब पैसा ल दे डारे हे तोला? हव अम्मा, 500 देहे रहिसे। त पैसा धरे तीमक नी ले आए रहिते रे, तहूँ हद कर देथस रे डेमचुल। अब कामा सब्जी ल बनाही तेला तैं बता तो, भूख मारत पड़े रहिबो आज। नहीं अम्मा, पैसा नहीं हे वो मोर सो, सब पैसा ह गंवा गे। वो थैली चिरहा रहिस ना अम्मा, त सब पैसा ह गिर गे वो, मैं नहीं जानत रहेंव पैंट के थैली चिरा हे कहिके। अरे भड़ुआ, नहीं तो देख ताक के पैसा ल तोला धरे बर नहीं हे रे। मसर मोटी चाहे डौकी डौका ला। नहीं अम्मा, मैं नहीं जानत हूँ, वो थैली चिराए रहिसे तेला। वो दिन कहे रहे फूलमती ला, पैंट के थैली ला सिल देबे कहिके। फूलमती ह नहीं सिलिस, त मैं का करंव? हाँ बहू, डेमचुल कहे रहिस तोला पैंट के थैली सिले बा। कोन दिन कहे रहिसे अम्मा, मोला तो याद नहीं हे वो। मोला तो नहीं बताए हे अम्मा, पैंट के थैली चिराए हे तेला। अरे फूलमती, एत्तो के तो झूठ झन बोल रे, वो दिन नहीं कहे रहे तोला। मोला तो याद नहीं हे जी, कब कहे हे तेला, मैं खुदे नहीं जानत हूँ। भाई के चुप ना रे, पोल ना खोल दे, अरे। आज तुमन डौकी डौका दुनों कोई सुन ले रहा कान ला खोल के। आज कभू काल के टमाटर नहीं आई घर में ना, त मोर घर ले निकल जा, भड़वी भड़वा हो। का बेटा बहू ला पाए हो रे, मोर किस्मते ह फूटे हे। कैसे बे फूलमती, तो इतना बेर के कहा तो चुप चुप इशारा नहीं समझस बे। अब अम्मा से गारी खवा दे अब खुश। नहीं तो मैं तुहर गलतियों में साथ देवा तुहर। त थोकन चुप हो जाए रहिते त काय होतिस बे? गलती नहीं करो तो काबर सुना? तुमन सुना, तुमन गलती करे था। तुहर गलती के मैं काबर सुना? बार जोजली हस रे फूलमती, तहूँ हा थोकन चुप रह जाते त काय होतिस? अब गारी खवा दे, अच्छा लगथे तोला। मैं का गारी खवाए हूँ? तुहर चाल में गारी खाए हा। अब जावा लावा टमाटर कहाँ लाहा था? अबे सारा डौकी, मैं पैसा नहीं धरे तो कामा टमाटर लाहा बे? दे 200-400 तैं लुको के धरे होबे ता, ले आथों टमाटर। मैं नहीं धरे हूँ पैसा वैसा, अब कहाँ लाते रहो तुमन जाना। अरे फूलमती दे दे रे पैसा, अब नखरा झन कर। नहीं नहीं, मोर सो नहीं हे पैसा। एत्ते के तोर गोठ ला सहत हूँ, ओत्ते के तैं भाव खावत हस। ज्यादा करबे ना तो तोर मइके पहुँचा दहा। तोर जेतना नौटंकी ना ते निकल दिही। मोला का तुमन मइके पहुँचाहा? मैं खुद चल दहा अपन मइके। रात दिन के महतारी बेटा के ना कचर कचर ला सुन के मोरो कान भैरा गे हे। मोर महतारी के बात ह तो रस्ते कड़वा लग जाथे। नहीं, रात दिन के सुनाहा तो मोला मीठा मीठा लगथे। त जा ना तोर मइके, कई दिन रखिन तोर मइके वाला मन ना महू देखा। हाँ, जाहा, जाहा, का तुमन डरात हो मैं हा? अभिच्चे जाहा। हाँ, जा ना तबे, ते कोन ला सुनावत हवस? मोर डेमचुल ना हे, डेमचुल, ब्रांडेड चलथे गाँव मा, जाके पूछ ले। ककरो से नहीं पूछां, मैं जात हूँ अपन मइके, अब कभू भी बलाहा तभो नहीं आऊँ। अरे जा रे, ए डेमचुल अपन घेंच कटवा ली, लेकिन सर नहीं झुकाए। अच्छा डौका पाके ना ते बौरा गे, ते कल इतरात हस। जब मइके के मन ने चार का ताना मारही ना, त याद आही मोर। दौड़त खुद आबे तहाँ तैं हा। कोन हा? मैं खुदे नहीं आवा। रात दिन के तुहर ना महतारी बेटा ना कचर कचर ला सुन के मोर कान खुदे भैरा गे हे। सुन रे फूलमती, जात हस ठीक करत हस, लेकिन मोर बात ला याद रखबे, एक दिन तोर मइके के ताना मारही ना, त तैं जरूर दौड़त मोर पास आबे। कोन हा? छोड़ दे रहा वो भरम ला, मोर मइके वाला मन कइसने हे ना, मैं जानता हूँ। ए डौकी के रात दिन के कचर कचर में दिमाग खराब हो गे। साले ले एक ठो टमाटर के नाव लेके डौकी ह बहुत नखरा मारत हे। 200 रुपया दे नहीं सकत हे टमाटर बा। जे बेटा डेमचुल, टमाटर ले आए रे। काय रात दिन के टमाटर टमाटर लगाए हवो? लात तुहर थोथना म बजाओ का? ओत्ते के नहीं कहो कि था, ओत्ते के दिमाग ला चाट के रख देथा मोर। अरे का हो गे? अरे का हो गे डेमचुल बेटा, तोला काबर गुस्साएस रे? अब बहू कहाँ हे, नहीं दिखत हे? अरे अम्मा, तैं मैं आन कोई होही के कव्वा डरे वो, माफ करबे मोला। ले रे, कुछु नहीं हे। बहू कहाँ हे रे, नहीं दिखत हे? ओ हाँ अम्मा, अपन मइके चल दिस। बहू काबर अपन मइके चल दिस रे? अरे अम्मा, फूलमती दुनों हमन झगड़ा हो गेन ओ, त ओहा अपन मइके चल दिस। अरे डेमचुल बेटा, तोला बहू से अइसना नइ करना रहिसे रे। त का करों अम्मा, पइसा मांगत रहें, देते नइ रहिसे। बहू के समझदारी नइ हे त तोर तो हे रे, कम से कम तैं तो समझ के गोठियाते ओकर सो। अब दुनों कोई लड़ाई होय हे, अब चल दिस, अब कइसे करबे तैं ह? ले अम्मा, मैं घूम के आत हूँ एती ले। कइसे करहूँ? रात दिन के तुमन के दुनों कोई के कचर कचर म मोर दिमाग खराब हो गे रहिसे। एक कति ले डौकी के बात सुन, एक कति ले दाई के बात सुन, कति मैं बीच में पड़ गे रहें, तेकर ले अच्छा बनिस गइस ता। भड़वा नहीं तो, तोला सीधा कहत हँव तो समझ नइ आथे। बड़ा आहे बहू ले घर ला निकाले वाला, जा चुपचाप लेके आबे। मैं नइ जाँव, मैं ह लेहे कोई ला। नइ जा त मर भड़वा नहीं तो। अब मैं का करहूँ, तुमन लड़ाई होय हे त अब तुमन समझा। कइसे डेमचुल बेटा, खेत जावत हस रे? हव अम्मा, खेत जावत हँव। त देखबे सब बनिहार ला बड़े वाला टेपरी म बइठार देबे। हव, हव अम्मा, बइठार दहूँ। त कइसे डेमचुल बेटा, उदास हवस रे आज? नइ हँव अम्मा उदास, बस ठीक लगत हे। तोला एक बात बोलँव डेमचुल बेटा, बुरा थोड़ी मानबे रे? मैं काबर बुरा मानहूँ अम्मा, बोल ना ओ। तैं ह बेटा एक गा जाके रे बहू ला ले आते। ओ झगड़ा होके गए हे अम्मा, फूलमती ह नइ आवय वो, मैं जानत हँव ओकर गुस्सा ला। नहीं रे डेमचुल, आही ओहा। एक गा जाके मना तो तैं ह बहू ला, कइसे नइ आही देखबे। नहीं अम्मा, फूलमती नइ आय वो, मैं जानत हँव ओकर गुस्सा ला। नहीं रे, एक घा मोर सेती जाके समझा के तो देख रे। ले अम्मा, भइगे मैं जात हँव खेत कोती। टमाटर दिखे लाल लाल, जइसे दिखे गोरी के गाल। गांव गली म करत हे बवाल रे टमाटर, टमाटर। अरे मोर पास तो एक क्रेट टमाटर हे, मैं काबर चिंता करत हँव? मैं भी ना गोल मटोल केतना भोला हँव, भुला जात हँव। वइसे मोर काका देखही त मांग लिही, एकदम जी छुटहा हे। तेकर ले ना टमाटर ला लुको देवत हँव, नइ त कभू काल के काका आ जही त मांगही टमाटर ला जी छुट्टा निपोरहा। तेकर ले लुको देत हँव ओकर आय ले पहिली। कइसे डामर भाई, एतना कन टमाटर कहाँ ले पा गे तैं हा गा? अरे डेमचुल भाई, तैं आ बइठ गा। हाँ डामर भाई, एतना कन टमाटर तैं कहाँ ले पा गे? एतना महंगाई म तैं एक क्रेट टमाटर बिसा डरे। अरे वो क्या है ना बीड़ू, कल आय रहिसे गली म बेचाय, त मैं सोचेंव एक क्रेट टमाटर ले लेथँव। का पता दिन के दिन रेट ह बढ़त हे। हाँ डामर भाई, ठीक करे तैं हा गा, एक क्रेट टमाटर लेके। वइसे तैं हा कइसे उदास लगत हस डेमचुल भाई आज गा? अरे तोला का बतावँव डामर भाई, तोर भौजी से झगड़ा हो गे यार। ए भौजी से काबर झगड़ा हो गे डेमचुल भाई? अरे ई टमाटरे के वजह से तो झगड़ा होय हन डामर भाई। अब का करबे, तोर भौजी ह मइके चल दिस। का मइके चल दिस भौजी ह? तैं डेमचुल भाई ठीक आदमी नइ हस गा, भौजी ला झगड़ा करके मइके भगवार दे हे। अबे डामर, मैं का बतावँव तोला अब रे, एक तो अपने मारे मरत हँव, तैं ह ताना मारत हस। नहीं, नहीं डेमचुल भाई, तोला भौजी से अइसना नइ करना रहिसे। अब ताना झन मार ना डामर, कइसे करँव तेला बता। अब तो मुड़ ला मुड़ा डरे डेमचुल भाई, छुरा ल डराय ले का फायदा? अबे उरा छुरा ला छोड़, तैं बता मैं का करँव, मोर समझ नइ आथे। तैं एक काम कर, जा भौजी ला ले आ। अबे फूलमती नइ आय रे, मैं जानत हँव, वो बहुत गुस्सा म गए हे इहाँ ले। अरे डेमचुल भाई, तैं एक घा जाके तो देख गा, मनाबे त डौकी का भगवान घलो आही। नहीं बे, तोर भौजी नइ आय रे, वो बहुत गुस्सा म गए हे रे। तैं ह निपोर चुपचाप जाके भौजी ला ला, अउ टमाटर मोर घर ले ले जाबे। तुमन फालतू फालतू बर झगड़ा होत हा डेमचुल भाई। टमाटर नइ रहिस त मोर सो आके मांग ले रहिते। नहीं रे डामर, एतना महंगा म कहाँ ले टमाटर मांगबे आन घा? वइसे का चीज बर झगड़ा होय हे डेमचुल भाई? मैं ह ना डामर तोर भौजी सो टमाटर बर पइसा मांगेंव बे। त कइसे पइसा नइ दिस भौजी ह का? अरे तोर भौजी ह पइसा दे डारे रहिसे, सब ला मैं ह ना दारू पी के गंवा डारेंव। ओही टमाटर के नाव लेके हमन के झगड़ा मात गे त तोर भौजी ह गुस्से गुस्सा मइके चल दिस। नहीं, नहीं डेमचुल भाई, तैं ह कुछु कहे होबे तभे गइस होही भौजी ह, नहीं त नइ जावय, अइसना कइसे चल दिही? अबे महूँ ह गुस्सा म कहि डारेंव बे, हव मोरे गलती रहिसे। अब तैं चुपचाप जा डेमचुल भाई, मना के ला भौजी ला। चल खेत कोती जाबे त मैं जात हँव। अरे खेत मत जा गा, जा ओती भौजी ला मना के ला। बाद म खेत जात रहिबे। अरे इहू ना कइसना आदमी हे, अब गदहा आदमी ला का समझाए? जरूर डेमचुल भाई ह कुछ जादेच कहि दे भौजी ला, एकरे ले गए हे ओहा। लगथे मोला एकर संग म जाए ला परही, नइ जाहाँ त तो बात ह बने बिगड़ जही ए मन के। सारा बेटा कहाँ निकल, एक क्रेट मोर टमाटर ला लेके आ गे हवस। सारा बेटा पैसा देहे न दुहाय टमाटर ला धर के आ गे। मैं पूरा गांव भर खोजत रहे। साला कुकुर कहाँ हस तैं, निकल तो घर ले एक घात, हाँ तोला बतात हंव। ए, मोर टमाटर तो इकर रहे रे, मैं देखते नहीं रहे। मोर टमाटर मिल गे, मोला का करना हे, मोर टमाटर ला लेके मैं जात हंव घर। अबे रे दुखुटिया, मोर से टमाटर ले ला बताहा सारा बेटा तोला। हाँ, बड़े घर के बेटी तैं। कैसे डेमचुल भाई, काबर रोवत हस गा? डेमचुल भाई, ए डेमचुल भाई। का हो गे रे करिया? अरे डेमचुल भाई, तैं काबर रोवत हस गा? नहीं तो रोवत हंव रे करिया। तैं झूठ झन बोल डेमचुल भाई मोर सो, अभिच्चे देखे हंव तोला रोवत। सही सही बता, का बात हे तेला? का बताओं यार तोला, तोर भौजी ह रिसा के चल दे हे अपन मइके, अभी ले नइ आए हे। भौजी चल दे हे त ओमा कोन से बड़ी बात हे गा, जा अभी ले आ। अरे तोर भौजी बने गुस्सा में झगड़ा होके चल दे हे बे, अइसना नइ गए हे। त तैं का निपोर बा भौजी ला झगड़ा करे हस? ओत्ता सिधवा भौजी ला तैं झगड़ा करके भगवार दे हे। तोला काय बताओं मैं करिया भाई। तैं कुछु चीज बा भौजी ला झगड़ा करे होबे, तभे गए हे ओहा गुस्सा म, नहीं त नहीं जावय। हमर भौजी ओइसना नहीं हे। हाँ बे, गलती मोरे, मैं ह पैसा ल उठा डारे टमाटर के, अउ ओला फालतू म कौवा दे, तेकरे ले चल दिस रे। त तैं ह निपोर ओइसने करबे त नहीं जाही भौजी ह। अबे सब पैसा के दारू पी दे हे त का निपोर म मैं टमाटर ला लाते, तैं ह बता। कैसे डेमचुल भाई, तैं का एती बा मरत हस? कुछु नहीं डामर भाई, ई कती घूमे बर निकले हंव। निपोर करे बर निकले हस, ओती चुपचाप भौजी ला जाके लाते त। अबे तुमन समझा काबर नहीं रे, ओहा नहीं आवय रे। मैं जानत हंव ओकर गुस्सा ला, ओहा नहीं आवय। आही कैसे नहीं निपोर, चल तो मैं जाहाँ तोर संग म। महूं देखहां कैसे नहीं आही भौजी हा। अबे चाहे कहीं चाहे भगवान कहे, अब फूलमती हा नहीं आवय, मैं जानत हंव ओकर गुस्सा ला। यार, रहन दे तो डेमचुल भाई, तहूं ह कोन जमाना म डूबे हवत। चल तो कैसे नहीं आही भौजी ह, महूं ह देखा। भाई गे रे डामर, फालतू मोला परेशान झन करा, जावा तुमन चुपचाप घर। अरे डामर भाई, का समझाबे एला गा गदहा आदमी ला? कत्तो समझा, गदहा तो गधे के रही। अबे चुप बे, ओकर दुख परे हे, अउ गदहा कहत हस ओला। त गदहा नहीं त हुसियार कहाँ, ओत्ता कन समझात हन समझतिस त जाके चुपचाप भौजी ला नहीं ले आए रहितिस। अब तैं समझा निपोर, कतना समझाबे त मैं नहीं सकंव, मैं तो जात हंव घर। ए डेमचुल भाई, चल ना गा, मैं ह मनाहा, कैसे नी मानही भौजी ह देखा। तैं चुपचाप जा तो रे डामर घर अपन, मोर दिमाग ला बिना मतलब के झन चाट दे, चुपचाप रेंग अपन घर, बिना फालतू आए हे दिमाग चाटे बर। एक घा बोलत हंव तोला समझ में नहीं आथे। ले ले डेमचुल भाई, जात हंव, गुस्सा झन कर। मोर काम रहिसे समझाना, अब समझना नहीं समझना तोर ऊपर हे। तोर बिना सुन्ना बही घर अउ